ते केइयें दे घर दौड़ी दौड़ी जंदे कैह्ली? कि ओह् आंटी कुछ टाफियां टूफियां रक्खी दियां होंदियां ञ्याणे गी बंडने। केह् लेइयै जाना दुनिया च? थोड़ी जेही ते उम्र ऐ। जेह्ड़ा बंडने आह्ला होंदा ना, उसी परमात्मा बड़ा ज्यादा दिंदा। ते कंजूस बंदे दा प्यासा व्यर्थ जंदा। तुस दिक्खी लैओ जे थुआड़े बी आंढी गुआंढी कोई कंजूस बंदा रौंह्दा होग, कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा ते बुज्झी दी अग्गा च औरती व्यर्थ जंदी। अग्ग बुज्झी दी होवे ते औरती नहीं देनी, ओह् देवतें सिरै नहीं पुजदी। ते कंजूस बंदे दे जींदे कोई पैसा ओह्दे कोल मंगी जाग? कोई बंदा हा, सेठ हे, ते दो चार ओह्दे मुड़े हे ते सारी उम्र उन्नै बिजनेस कीता, कट्ठा करदा रेहा, करदा रेहा, सिरा दा झांटा चिट्टा होई गेआ, दंद टुट्टन लगी पे, झुरड़ियां पेई गेइयां। इक दिन ओह्दे पुत्तर आखन लगे, "पिता जी, हून तुस बुड्ढे होई गे ओ, हून निं, कम्म छोड़ी ओड़ो ते कुतै सत्संग बिच जा करो। जोगिंदर शास्त्री दा सप्ताह बैठे दा, उत्थै जा करो।" पर ओह् कदें गेदा नहीं ही बेचारा, जंदा कि'यां? सत्संग बिच औना कोई अपनी बहादरी ऐ? ना। भगवान आखदे, करोड़ें जन्में दे पुन्न होन ते फिर बंदा सत्संग बिच बेही सकदा ऐ। इक द'ऊं पुन्न कन्नै नहीं ऐ। पापी बंदा ते इस पासे आई गै नहीं सकदा, ओह्दे पाप उसी औन गै नहीं दिंदे। भगवान ने आखे दा, "जेह्दे उप्पर मेरी किरपा, राम नाम दी जेह्दे उप्पर मोहर लग्गी दी ऐ, उसी 20 मीलें उप्परा दूरा मी इत्थै बुलाई लैना ऐ, पर जेह्दे उप्पर राम दी किरपा नहीं, ओह् बेचारा गुआंढी बी इत्थै नहीं पुज्जना।" दिक्खी लैओ, चैक करी लैओ। कैह्ली? जेह्ड़े इत्थै आए दे न, इ'नेंगी राम ने सद्दे दा ऐ। नेईं ते रस्ते जंदे कुसै गी आखदे ओ तुस, "मड़ा सत्संग चला दा, उत्थै जा करो," ते केह् आखदे लोक? "अजे भगवान ने सद्दे दा गै नेईं।" इसदा मतलब जेह्ड़े आए दे न, इ'नेंगी भगवान ने सद्दे दा ऐ। किन्ने कर्मे आह्ले लोक न, तां बी थुआड़े दर्शन करन औना होना। थुआड़े दर्शन करियै गै भगवान दा नांऽ चेता आई जंदा। ते बच्चे आखन लगे, "पिता जी, सत्संग बिच जा करो, एह् लैओ 10 रपेऽ ते अज्ज सत्संग च जाओ ते उत्थै संत अग्गें चाढ़ेओ, महात्मा अग्गें।" मुड़े 10 रपेऽ फड़ाए, जिसलै कदें चाढ़े दे गै नहीं। इ'यां 10 रपेऽ घोटी घोटी मुट्ठा बिच, गर्मियें दे दिन हे, अज्जकल ओह् पसीने कन्नै गिल्ले होई गे नोट। जिसलै मत्था टेकन आया ते 10 रपेऽ हत्था च गै रेह्, सुक्का मत्था टेकियै चली गेआ। महाराज, नेईं चढ़े, हैनी चढ़दे ऐ। 100 रपेऽ दे सामी बंदा मोमो खाई ओड़ग, गोल गप्पे खाई ओड़ग, लेकिन भगवान अग्गें 5 रपेऽ निं चढ़ग। थुआड़े कोलू चढ़ी जंदे होने, मेरे कोलू ते चढ़दे निं। नेईं ते चैक करेओ कल अपने आपा गी। कल इक बोझे च 100 आह्ला नोट पाई आने, इक बोझे च 10 रपेऽ पाएओ ते इत्थै मत्था टेकेओ, दिक्खेओ हत्थ केह्ड़े बोझे च जंदा, चैक करी लैओ। जे 100 आह्ले पासै हत्थ चली गेआ ते खरे बोझे चों हत्थ गै निं निकले। सच्च गै आखा। बुड्ढे कोलू पैसे निं चढ़े। पुत्तरें आखेआ, "पिता जी, एह् 10 रपेऽ चाढ़ने वास्तै दित्ते, की निं चाढ़े?" आखला, "बच्चू, जे 10 रपेऽ चाढ़ी ओड़े ते 13मीं पीढ़ी कुत्थूं खाग?" बुड्ढा घर आया, उन्नै मुनीम गी सद्देआ, अपने सीए गी। पैह्ले मुनीम होंदे हे, अजकल सीए होंदे। अपने मुनीम गी सद्देआ, आखन लगा, "टोटल मार हां, मेरे कोल किन्नी जायदाद ऐ?" जिसलै मुनीम ने टोटल मारेआ ते उन्नै आखेआ, "सेठ जी, इन्ना पैसा तुसें कमाई ओड़ेआ कि 12 पीढ़ियां बेहियै खाई सकदियां न, पैसा निं मुक्की सकदा।" इन्नी गल्ल जिसलै मनीम ने आखी ते सेठ गी रातीं नींदर निं पेई। आखन लगा, "13वीं पीढ़ी कुत्थूं खाग?" ओह् मड़ा, जिस दिन तू मरना, तेरा कुसै ने सिर निं फूकना। सच्च में आखा ना, कु'न ऐ फूका दा अजकल? लोक आखदे, "तौले कड्ढो इसी, तौले, भुक्ख लग्गी दी ऐ।" पर जेह्ड़ा हत्थें करी लैगे, ओह् थुआढ़ा। सच्च में आखा ना, जेह्ड़ा हत्थें करी लैगे, ओह् थुआढ़ा। में सुंदरमणि सदवाह करा दा हा। सुंदरमणि बड़ी सुंदर सिटी ऐ, है निक्की जेही ऐ पर बड़ी सुंदर। सुंदरमणि सप्ताह करा दा हा, इ'यै म्हीना। ते पंजमें दिन मिगी बोलना ना, "भाई, परसों भंडारा ऐ, ते जि'नें जि'नें भंडारे च हिस्सा पाना, लप लप चौल लेई आनेओ कल।" इक बुड्ढी उट्ठी बेचारी, उ'न्नै दपट्टे दे गंढ ब'न्नी दी, 165 रपेऽ, इक 100 आह्ला, इक 50 आह्ला, इक 10 आह्ला ते इक 5 आह्ला। मेरी कथा दा असर होआ उसी। में आखेआ कि जेह्ड़ा हत्थें करी जागी, ओह् तुसेंगी थ्होना, बाकी कक्ख निं थ्होना। थुआढ़ा कमाए दा पैसा थुआढ़े कन्नै गेटा सिद्धा बी निं जाना। ते बुड्ढी ने गंढ खोह्ली, 165 रपेऽ। आखन लगी, "शास्त्री जी, एह् दाला वास्ते, जेह्ड़ी कल दाल बननी ऐ ना, एह् ओह्दे वास्ते, ते चौल बी कल लेई आऊं।" 165 रपेऽ हे। महाराज जी, जिसलै आरती होई, ते आरती होइयै जिसलै गेटा च पुज्जी ते बुड्ढी मरी गेई, अटैक होई। 165 रपेआ जेह्ड़ा चाढ़ेआ, ओह् भगवान दे घर पुज्जी गेआ, पर जेह्ड़े चौल कल चाढ़ने हे, ओह् रेही गे, रेही गे ना। तुस बी there निं लाएओ, तुस बी there निं लाएओ। भगवान दे चरणें च कुछ करियै जाए। सेठ आखन लगा, "12 पीढ़ियां खागन ते 13वीं कुत्थूं खाग?" बस ओह् सेठ बमार होई गेआ, टैंशन होई गेई। हून टैंशन दा ते इलाज कोई निं ऐ, बाकी ते दवाइयें कन्नै ठीक होई जाग, ते टैंशन कि'यां ठीक होग? सेठ रातीं सौंदा निं, सारी रात जागदा रौंह्दा, सोचा दा 13वीं पीढ़ी कुत्थूं खाग। मुड़े सोचेआ, बापू बमार होई गेआ, वैन च पाया, गड्डी च पाया ते बक्सी नगर लेई गे। हून डाक्टर बथेरियां टूटियां लाइयै चैक करा दे, टैंशन दा इलाज कोई निं। उसी टैंशन ऐ, पर 13वीं पीढ़ी कुत्थूं खाग? डाक्टरें बी चैक कीता, उ'न्नै आखेआ, "भाई, सानूं निं पता लग्गा दा केह् बमारी ऐ इसी।" ते ओह् रातीं इ'यै करदा रौंह्दा हा, "13वीं पीढ़ी कुत्थूं खाग?" महाराज जी, जिसलै डाक्टरें कोलू बी कोई इलाज नेईं होवे, ते फिर लोक आखदे, "चलो, कुसै महात्मा कोल जन्ने आं, संत कोलू कोई फांडा करवाने आं।" बुड्ढा बमार होई गेदा, हून बुड्ढे गी केह्ड़े कोई भूत चंबड़े दे हे? भूत बी उसी गै चंबड़दे जेह्ड़ा कोई सैल होवे ते सोह्ना होवे। बुड्ढे गी भूत चंबड़ियै केह् करना भूतें उत्थै? ओह् लेइयै कुसै महात्मा कोल, इ'यै ले महात्मा जी बैठे दे हे, वैन च पाया ते संत कोल लेइयै आखन लगे, "जी, साढ़ा बापू सौंदा निं।" विदुर नीति बिच दस्से दा ऐ, विदुर नीति च दस्से दा ऐ। धृतराष्ट्र राजे ने विदुर गी पुच्छेआ कि "विदुर जी, मिगी रातीं नींदर निं औंदी, कारण केह् ऐ?" ते संत जेह्ड़े, ओह् कुसै दा लिहाज निं करदे भाई, ओह् शास्त्र उप्परा बोलदे न, बिल्कुल सच्च बोलदे न। तो विदुर संत होरें आखेआ, "राजा, चार बंदे जिनेंगी रातीं नींदरा निं औंदी।" उन्नै आखेआ, "केह्ड़ा केह्ड़ा?" उन्नै आखेआ, "इक नींदर रातीं उसी निं औंदी जिन्न बगानी जायदाद हड़प कीती दी होग।" दिक्खी लैओ, चैक करी लैओ। इक नींदर राजा रातीं उसी निं औंदी, जिदी अपने कोल जोरा आह्ले कन्नै शत्रुता पेई चुकी दी होऐ। दो होई। इक नींदर रातीं उसी निं औंदी, कामी पुरुष गी, जेह्ड़ा कामी पुरुष होऐ। इक नींदर रातीं उसी निं औंदी, जेह्ड़ा चोर होऐ। राजा, तेरी कुसै कन्नै दुश्मनी ते निं ऐ? ते पांडवें कन्नै ऐ ही। महाराज जी, एह् चार बंदे न जि'नेंगी रातीं नींदरा निं पौंदी। महात्मा कोल लेइयै मुड़े आखन लगे, "पिता जी, संत होर बैठे दे, 10 रपेऽ मत्था टेको।" आखन लगा, "जे 10 रपेऽ संत होरें मत्था टेकी ओड़ेआ ते 13वीं पीढ़ी कुत्थूं खाग?" महाराज जी, जिसलै बदोबदी 10 रपेऽ संत अग्गें रखाए ना, संत ने आखेआ, "सेठ, एह् 10 रपेऽ चुक्क ते बोझे च पा, अज्जा दा डंग होई गेआ, कल दिन चढ़ग ते देखगे।" सेठ दी खोपड़ी ठीक होई गेई। ओह् जेह्ड़ी किन्ने दिनें दी टैंशन दमाग च पेई दी ही ना, ओह् संत ने इक सकैंडा च कड्ढी ओड़ी। सतसंग विच जाने कन्नै जेह्ड़ा दिल बमार हो जांदा, ओह् ठीक होंदा बंदा। जिनें लोकें दे दिल बमार न, शरीर बमार होग ते डाक्टरें दी दवाई कन्नै ठीक होई जाग। जे शरीर रोगी होग ते असें पिच्छे गौतम डाक्टर होर ब्हाले दे न, में उ'नें आखे दा कि बीपी आह्ली मशीन कल लेई आनी ऐ। ते जे दिल रोगी होई जा ते ओह् सतसंग च ठीक होना, ओह् दवाई कन्नै ठीक निं होना। ते जिंदे दिल बमार होन, उंदियां केह् लक्षण होंदे? जिदा दिल बमार होवे ना, ओह् सारी दिन सड़दा भुजदा रौंह्दा। एह् सड़ने भुज्जने आह्ली बमारी जेह्ड़ी ऐ, उ'नें लोकें गी ऐ जिंदे दिल बमार न। सड़ी, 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 सड़ी कोला होई जंदी। पर जिसलै सत्संग च जागे ते एह्कड़ी बमारी दूर होई जागी। मैं सना दा हा, सेठ सोचन लगा, "एह् बी बंदा ते मैं बी बंदा आं, इसी कल्ला दा फिकर है नहीं ते मिगी 13वीं पीढ़ी दा फिकर, मी ते बेवकूफ इंसान आं।" जद तेरा शरीर तेरे कन्नै नहीं जाना ते तुगी चिंता कैह्दी लग्गी दी ऐ माड़ा? राम राम जप, राम ने तेरा बनना ही। राम राम जपगा ते तेरी टौर होग, अग्गे भी तेरी इज्जत होग, अग्गे भी तेरा मान सम्मान कीता जाग। जेह्ड़े राम राम जपियै जंदे, जि'यां इत्थै तुस हार लेइयै खड़ोते दे होंदे, उ'नें लोकें लेई अग्गे देवी देवता हार लेइयै खड़ोते दे होंदे, उं'दा स्वागत करने लेई। ते जे राम राम नेईं जप्पे दा होग, ते जमदूत अग्गे त्रप्पड़ लेइयै खड़ोते दे होंदे, 100 डंडा मारदे ते इक गिनदे। जमदूत 100 डंडा सिरा ते सुट्टदे ते इक गिनदे। मैं गल्ल सना दा हा, अतिथि सेवा लेई विदुर जैसे महात्मा गी खलैरना, जिदी बोली मिट्ठी होवे, सुभाऽ अच्छा होवे, उस सड़े फूके दे बंदे गी अतिथि सेवा लेई नहीं खलैरना। ये भगवान ने दिक्खो चुने न, भगवान दी नीति दिक्खो कैसी है, भगवान दी सियासत कैसी है। रुट्टी, घरा बिच कोई फंक्शन है थुआड़े, ते रुट्टी बनाने आह्ला कुसी भालना? जेह्ड़ा खाने पीने दा सुआदल बंदा होवे, ओह् रुट्टी शैल बनवा। ते रिश्तेदारें दे स्वागत लेई उसी खलैरना जिदी वाणी मिट्ठी होवे ते नरम होवे। सारियां सेवा बंडी ओड़ियां। दिक्खो भगवान कृष्ण ने केह् सेवा लेई उस जग बिच? उन्नै आखेआ, "सारे संतें दी ते ब्राह्मणें दियां जूठियां पत्तलां मी चुक्कनियां।" अड़ेआ भगवान आ ओह्, भगवान गी केह् लोड़ ऐ कम्म करियै? भगवान गी केह् लोड़ ऐ पुन्न करियै? पर भगवान आखदे, बड्डा बंदा उ'ऐ जिंदगी च बनदा ई जेह्ड़ा सेवादार होऐ। जिसी सेवा करनी निं औंदी, ओह् जिंदगी च कदें बड्डा निं बनी सकदा। जे अपने जीवन च तरक्की करनी ऐ ते सेवादार बनी जाओ। दिक्खो, दिनों दिन तुस तरक्की करदे जागे। भगवान कृष्ण ने 12 करोड़ ब्राह्मणें दियां जूठियां पत्तलां चुक्कियां। भगवान ने आखेआ कि सारे संतें दियां जूठियां पत्तलां मी चुक्कनियां, सारें दियां नुक्कां साफ मी करनियां। आहा, वाह प्रभु वाह। तुलसीदास संत जिन्नै रामायण लिखी दी ऐ, गोस्वामी तुलसीदास, इक बारी संतें दी सभा होई वृंदावन, संत समागम, सारे संत आए, अग्गें पंगत चला दी ही, संतें दी पंगत चला दी ही। तुलसीदास लेट पुज्जे, उन्न सोचेआ पंगत चला दी ऐ। तुलसीदास ने संतें दियां नुक्कां लेइयां, बूट ले, ओह्दे बिच गै चौल पुआई, दाल पुआई ते ओह्दे बिच खान लगी पे। अज्ज तुलसीदास दी हर कोई पूजा करा दा, करा दा कि नेईं करा दा? जे अपनी पूजा करवानी ऐ, जे तुस चांह्दे ओ कि साढ़ी कोई पूजा करे, साढ़ी कोई रिस्पैक्ट करे, साढ़ा कोई मान सम्मान करे, ते सज्जनो, अपनी बाणी पर थोड़ा जेहा कंट्रोल करो, बाणी गी मिट्ठा करो। तिन्न किस्म दे पाप करदा बंदा रोज। पैह्ला पाप करदा बंदा मन कन्नै, मन कन्नै कुसै दा बुरा सोचना, एह् पाप ऐ। दूआ पाप करदा बंदा इस बाणी कन्नै, कुसै दी निंदेआ करनी, चुगली करनी, गालां कड्ढनियां, एह् बाणी दा पाप ऐ। त्रीया पाप शरीर कन्नै बंदा करदा ऐ, जीव हिंसा करनी। जेह्ड़ियां चीजां शास्त्र ने मना कीती दियां न, ओह् खानियां, एह् शरीर दा पाप ऐ। शरीर दा पाप तप करने कन्नै खत्म होई जंदा, बाणी दा पाप जप करने कन्नै खत्म होई जंदा, मन दा पाप सिमरन करने कन्नै खत्म होई जंदा। संत लोक इत्थै गै पाप मकाइयै चली जंदे। तो मी सना दा हा, उसले ब्राह्मणें दियां जूठियां पत्तलां चुक्कियां कु'न? भगवान कृष्ण ने। तां लोक उसी भगवान आखदे न। भगवान बनने लेई थोड़ा सर्टिफिकेट देने पौंदा। मैं अखनूर सतवाह करा दा हा, ते जित्थै सतवाह करा दा हा ना, उत्थै इ'यां कन्नै घर हा, ते कंध थोड़ी नींदी ही, ते सारे ग्रां दे लोक कथा च औंदे हे। ओह् बंदा नेईं औंदा जेह्दा कोल घर, तरखाने दा घर हा, मिस्त्रियें दा। मी उप्परा कथा करनी ते उन्न घराखियां कड्ढी कड्ढी मेरे अ'ल्ल दिखदे रौह्न, मिगी गालां कड्ढदे रौह्न। इन्ना सड़े फूके दा बंदा केईं होंदे न महाराज जी। इक दिन में जेह्ड़ी ग्रां दी कमेटी ही सतवाह करा दी, में उस कमेटी गी आखेआ, "यार गल्ल सुनो, सारे ग्रां दे लोक कथा च औंदे, एह् बंदा कैह्ली निं औंदा?" ते जेह्ड़े कमेटी आह्ले आखन लगे, "महाराज इसी निं बुलाएओ।" महां, "केह् गल्ल?" आखन लगे, "क्रैक बंदा ही ऐ।" कमेटी आह्ले आखन लगे, "इसी निं बुलाएओ, क्रैक ही, कुतै बेइज्जती निं करी ओड़े।" मी आखेआ, "क्रैक ते बिजली दी तार होंदी।" आखन लगे, "नेईं, नेईं, बिच बिच बंदे बी क्रैक होंदे।" ते मेरा सुभाऽ, जेह्ड़ा क्रैक होवे उसी मता बुलाना होना, जेह्ड़ा सड़े फूके दा होवे ओह्दे अंदरा जैह्र मता कड्ढना। इक दिन में दरेआ दा लंघी आवा दा हा मोटरसाइकल उप्पर, ते ओह् जेह्ड़ा मिस्त्री ही ना, ओह् साइकला पर जा दा, देसी गांडी फड़ी दी, रुट्टी आह्ला टिफिन कन्नै टंगे दा, ते ओह् जा दा ते में उद्धरा न्हाइयै आवा दा। डुम्मी दे ते सोभके दे बिच मेला होई गेआ। रस्ते च कोई नहीं ऐ, ना लागे कोई घर है ते ना कोई बंदा हा। जिसलै मेरा रस्ते च मेला होया, में आखेआ, "अज्ज इसी बुलाना गै बुलाना ऐ। इत्थै केह्ड़ा कोई दिक्खा दा, बेइज्जती ते उसलै होंदी जे कोई दिक्खा दा होऐ, ते जे कोई दिक्खा दा गै नेईं ते बेइज्जती कैह्दी? बेइज्जती ते लोकें सामनै ऐ।" में आले दुआले दिक्खेआ, कोई निं दिक्खा दा। में आखेआ, "अज्ज इस क्रैक बंदे गी बुलाना।" में मोटरसाइकिल रोकेआ, महा, "मिस्त्री, राम राम।" हां, निं बोलेआ महाराज, इ'यां क्रैकी कड्ढी ते चली गेई। में पिच्छे मोटरसाइकिल लाया ओह्दे। में आखेआ, "मिस्त्री, 2 मिंट रुकेआं, राम राम।" हां, निं बोलेआ। फिर में ओह्दे साइकला दे अग्गें मोटरसाइकिल लाया। इन्ना बेचारा तंग हा कि ओह्दे कोल राम राम नहीं खुआ। में आखेआ, "मिस्त्री, राम राम।" आखदा, "राम राम।" महाराज, इ'यां सड़े फूके दा पिता। उ'ऐ गल्ल जेह्ड़ी कमेटी आह्लें आखी दी। में आखेआ, "मिस्त्री, 2 मिंट रुकी जा, तेरे कन्नै कम्म ऐ मिगी।" एह् केह् कम्म ऐ? कोई कोठा बनाना कि? महा, "नेईं, कोठा निं बनाना, 2 मिंट कम्म ऐ, रुकी जा।" में आखेआ, "मिस्त्री यार, तेरे ग्रां च सतवाह् होआ दा, तेरे म्हल्ले सारे लोक सतवाह् बिच औंदे ते तूं की निं औंदा? तूं बी इक दिन आ।" ओह् जि'यै लेआ कमेटी आह्लें आखे दा हा, उ'ऐ लेआ निकलेआ महाराज जी। ऐसी सड़ी फूकी दी गल्ल कीती कि मेरा कलेजा फूकी ओड़ेआ महाराज। हे भगवान, इ'यै लेह् लोकें कोलू कुतै परे परे बंदा कड्ढी ओड़े ते खरी गल्ल। में आखेआ, "मिस्त्री, राम राम, तू की निं सत्संग बिच औंदा? सारे लोक औंदे।" आखन लगा, "तू बी नकम्मा, ते जेह्ड़े तेरे अग्गें बैठे दे, ओह् बी नकम्मे।" महाराज जी, सोह्नी पूजा कीती उ'न्न मेरी, ढिड्ड फूकी ओड़ेआ मेरे, छोड़ेआ गै मेरे पल्ले कक्ख निं, मेरे कोल उत्थै गै हैंडल छडोई गेआ। में आखेआ, "मिस्त्री, एह् बी शुकर करो भगवान दा कि आले दुआले कोई दिक्खा दा नेईं।" में आखेआ, इ'यां झिट्ठा जेहा होए ते में आखेआ, "मिस्त्री यार, इक दिन तू बी छुट्टी मार।" आखदा, "तू बी बेह्ला ते जेह्ड़े तेरे अग्गें बैठे दे, ओह् बी बेह्ले। मी रोज 500 रपेआ कमाना, मैं रोज 500 रपेआ कमाना, मी कोई तेरे आंगर बेह्ला निं ऐ।" में आखेआ, "अच्छा, कोई गल्ल निं, इक दिन आयां।" आखदा, "इस बारी निं औना, अगली बारी औगा।" महाराज जी, सुनेओ गल्ल। ओह् चली गेआ परगोआल, मंदर बना दा हा परगोआल, ते मी चली गेआ कथा च। 1 बजे में कथा शुरू करदा हा। जिल्लै अजें उप्पर बैठा, में कीता गुरु ब्रह्मा, ते कमेटी आह्ले आखदे, "महाराज, कथा बंद करो।" में आखेआ, "केह् होआ?" आखदे, "मिस्त्री मरी गेआ।" में आखेआ, "यार, ओह् कि'यां मरी गेआ ओह्?" आखदे, "कुतै उप्पर चढ़े दा हा, मंदर बना दा हा परगोआल, ओह् कुतै रस्सी खु'ल्ली बांस दी, उप्परा डिग्गेआ ते बेचारा मरी गेआ। ओह् जेह्ड़ी दपैह्री रुट्टी खानी ही ना, ओह् सैकला कन्नै बज्झी दी रेही। जेह्ड़ी दपैह्री रुट्टी खानी।" परमात्मा ने हर बंदे गी गिनियै साह् दित्ते दे ते जोखियै अन्न दित्ते दा हर बंदे गी। जिस दिन अन्न थुआड़ा मुक्की जाना ऐ, उस दिन इक दाना बी तुस फालतू नहीं खाई सकदे। ते जिस दिन साह् थुआड़े मुक्की जाने न, इक साह् बी तुस फालतू नहीं लेई सकदे महाराज जी। एह् गिनती दे साह् न। एह् अरबें रपें दा इक साह् नहीं मुल्लें थ्होना, अरबें रपें दा। जिसलै बंदा मरी जंदा ते इक साह् मुल्लें लैन जाएओ, जे करोड़ें रपें दा बी इक साह् मुल्लें लेई जानगे ते दस्सेओ। इन्ने कीमती साह् जेह्ड़े इंसान व्यर्थ गुआ दा, सेइयै कड्ढी ओड़े। तां मी आखां दा राम राम आखा करो। राम राम आखने आह्ला इंसान इत्थै बी नंद लैंदा ते अग्गें बी नंद लैंदा महाराज। तो मैं तां सना दा हा, हर इक चीज तुसेंगी मुल्लें लब्भी जानी ऐ, पर सत्संग तुसेंगी मुल्लें निं लब्भना। सत्संग उसलै लब्भना जिसलै बंसी आह्ले दा हत्थ थुआढ़े सिरा पर होग। सच्च में आखना, हर चीज मुल्लें लब्भी जानी, पर सत्संग भगवान दी कृपा कन्नै लब्भना महाराज, पक्की गल्ल ऐ। पर सोडा ओह् पियो जि'नेंगी शुगर नेईं ऐ, मत मुफ्ता दा दिक्खियै सुट्टी ओड़ो दो दो बोतलां अंदर। मुफ्त निं चीज छोड़नी, भामें जिन्नी, भामें दो टिक्कियां रोज खाने पौन। में सना दा हा, थोड़े दिन पैह्ले इक जगह भी सत्संग करा दा हा, मूले चक्क, ते ग्रां कोलू थोड़ी बाहर करा दा हा, ते सत्संग मुक्की गेआ, आरती होई गेई, ते में गड्डी बिच बापस आवा दा हा, ते द'ऊं जनानियें इक इक बिस्कुटा दा पैकेट फड़े दा, ते सत्संग जा दियां ते आरती होई गेई। ते में आखेआ, "बचैरियां धुप्पा जा दियां, चलो इ'नेंगी आखी ओड़ना भई सत्संग मुक्की गेआ।" में गड्डी रोकी, महां, "माता, सत्संग मुक्की गेआ, आरती होई गेई ऐ।" आखन लगी, "सानू बी पता आरती होई गेई ऐ, सत्संग मुक्की गेआ, पर कोई लंगर थोड़े मुक्की गेआ, ओह् ते शुरू होआ।" केईं ओह् बी हैन जि'नें उसलै औना जिसलै कड़ाह् दा टैम होना, चैक करदा रौह्ना में उप्परा महाराज। में ते इ'यै चीजां दिखदा रौह्ना उप्परा। केइयें उसलै गै अक्खां मलदे मलदे औना जिसलै उ'नेंगी पता कड़ाह् जेह्ड़ा चलना 6 बजे चलना। ओह् 6 बजे मूंह मांह धोइयै घरा चली पौंदे न। तो में सना दा हा, आओ कथा गी शुरू करचै। इस संसार च दो वंश चले। प्रभु आज्ञा दीजिए। ठीक है। ध्यान में बैठना होता है तो इसलिए समय के अनुसार आश्रम का नियम है तो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरे आजा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। ताली मारी जाइए। श्री राधे हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल, जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। भगवान आखदे, जे तू मेरे आह्ले पासै औना ना, ते लोक लाज दी चादर तुआरी आयां। जिन्ने धोड़ी लोक लाज दी भक्ति बिच इक विघ्न ऐ महाराज जी। इन्ना चिर मुरली आह्ला मीरा गी नहीं मिलेआ, जिन्ना चिर मीरा ने पैरें घुंघरू नहीं बन्ने। मीरा कोई गरीब घरा दी कुड़ी नहीं ही, मीरा राजे दी धी ही ते राजे दी नूंह ही। पर उन्न आखेआ कि बंसी आह्ले गी मनाने लेई पैरें घुंघरू बन्नी दे। भगवान आखदा, "लोक लाज छोड़ियै आ, फिर मी मिलना।" इन्ने दा नहीं। सब लोक लाज खोई, चुपचाप रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, हरी बोल। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। जय हो। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। हरि बोल। कब तक हो शाम प्यारे, मन जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ हरि बोल, ओ हरि बोल, बोलो हरि बोल, ओ हरि बोल, ओ हरि बोल, ओ हरि बोल, बोलो हरि बोल, ओ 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 हरि बोल, बोलो हरि बोल, ओ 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 हरि बोल, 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 हरि बोल। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। तो 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, इस संसार विच दो वंश चले, इक सूरज वंश ते इक चंद्र वंश। सूरज वंश विच भगवान श्री राम आए, उंदे आने कन्नै इस वंश दा नाम बड़ा उच्चा होई गेआ। चंद्र वंश विच भगवान श्री कृष्ण आए, उंदे आने कन्नै भी एह् वंश दा नाम उच्चा होई गेआ। सुखदेव स्वामी कहते हैं, राजन, ब्रह्मा दे पुत्र अत्रि, अत्रि दे पुत्र चंद्रमा, इत्थूं चंद्रवंश चले। चंद्रमा दे पुत्तर बुध, एह् जिसी बुधवार, अज्ज बुधवार ऐ ना, एह् कोह्दा पुत्तर ऐ? चंद्रमा, जेह्ड़ा नवग्रहें च औंदा। सोम कोह्दा नां? चंद्रमा दा। सोम चंद्रमा। मंगल कोह्दा पुत्तर ऐ? धरती माता दा, पृथ्वी दा। बुध कोह्दा पुत्तर? चंद्रमा दा। बृहस्पति वीरवार कोह्दा पुत्तर? अंगरा ऋषि दा। शुक्रवार शुक्राचार्य भृगुवंश। शनि कोह्दा पुत्तर? सूरज भगवान दा। ते रविवार, रवि सूरज गी आखदे। एह् कच्छप ऋषि दे। दिक्खो, सनातन धर्म विच चंद्रमा दा बी जन्म, सूरज दा बी जन्म। सुखदेव मुनि आखा दे, राजा, चंद्रवंश विच इक राजा नहुंस होए। राजा नहुंस इस धरती दा राजा हा। 99 जग करी बैठे दा, 99। ते आखदे जेह्ड़ा इत्थै 100 जग करियै जाए, ओह् मरने दे बाद च इंद्र बनदा, स्वर्गा दा राजा बनदा। जेह्ड़ा 100 जग करियै जाए, ओह् मरने दे बाद स्वर्ग दा राजा इंद्र बनदा। राजे नहुंस दे 99 जग होई गेदे, 99 जग होई गेदे, इक जग रवा दा। जेह्ड़ा स्वर्ग दा राजा इंद्र है, उसी ब्रह्म हत्या दा पाप लग्गी। जिसलै पाप लग्गा ते ओह्दे कोलू, ब्रह्म हत्या कोलू डरदे इंद्र कुतै छप्पी गेआ। दिक्खो, पाप बंदे गी खोखला करी ओड़दा। पाप बंदे गी रोग बनी जंदे लगदा, और पाप गै बंदे गी गरीब करी ओड़दा। गरीबी पाप कन्नै औंदी, रोग पाप कन्नै लगदे। इंद्र गी ब्राह्मण मारने दा पाप लग्गी गेआ। इक बारी इंद्र ने इक ब्राह्मण मारी ओड़ेआ। पाप लग्गा ते ओह्दी कुर्सी चली गेई। हुन स्वर्ग विच राजा कोई नहीं रेहा ते राजे बगैरा कम्म नहीं चलदा। सारे ऋषि मुनि ब्राह्मण सोचन लगे, पैह्ले जेह्ड़ा राजा बनांदे हे, ओह् ब्राह्मण बनांदे हे, ऋषि बनांदे हे। ब्राह्मण गी भूदेव आखेआ, भूदेव धरती दे देवते, भू मैने होंदी पृथ्वी। सारे ऋषि मुनि ब्राह्मण देवता सोचन लगे कि इंद्र गी ब्रह्म हत्या लगी, हुन स्वर्ग दा राजा कुसी बनाचै? थोड़े टाइम लेई, टैम्परेरी। हुन सारे कोलू सीनियर जेह्ड़ा हा, ओह् राजा नहुंस हा। ते सीनियर बंदे गी ओह्दी कुर्सी पर बठाने पौंदा। उस्सा समें सारे ऋषि मुनि ब्राह्मण देवता राजे नहुंस कोल आए, आखन लगे, "राजा, इस मौके स्वर्ग दी कुर्सी खाली ऐ, उस राजे गी पाप लग्गी ऐ ब्रह्म हत्या, ते तुगी राजा बनाई ओड़चै स्वर्ग दा।" राजा नहुंस आखन लगा, "हे ब्राह्मण देवताओ, स्वर्ग च जाने लेई पुन्न चाहिदा, ते स्वर्ग दा राजा बनने लेई ते मते पुन्न चाहिदे। 100 जग होवे ते राजा बनदा बंदा, ते मेरे अजे 99 होई दे न, इक जग रवा दा।" ऋषि मुनियें ब्राह्मणें आखेआ, "तू चिंता निं कर, तुगी अस अपने पुन्न दुआरे देइयै ते स्वर्ग दा राजा बनाई ओड़गे।" ब्राह्मणें, तपस्वियें, ऋषि मुनियें, राजे नहुंस गी ओह् जेह्ड़ी कुर्सी खाली ही स्वर्ग च, उस कुर्सी पर बठाई ओड़ी। स्वर्गा दा राजा बनाई ओड़ेआ। दिक्खो भाई, डिगदा कौन ऐ? जेह्ड़ा उप्पर बैठे दा होऐ। हून तुस भुञां बैठे दे, तुसें ते खतरा गै निं डिग्गने दा। तुस अग्गें गै ख'ल्ल बैठे दे, तुसें कुत्थूं डिग्गना? पर जेह्ड़ा मेरे जेहा बंदा उप्पर टंगोए दा ऐ, उसी गै डिग्गने दा खतरा होंदा। आखदे उस्सै समें जेह्ड़ा उप्पर आ, उन्नै ख'ल्ल औना। एह् निं सोचना कि में उप्पर बेही जां, नेईं। एह् संसार ऐ, एह् प्रकृति ऐ, एह्दे च बदलाव आना गै औना। जे अस उप्पर बेही गे आं ते तां बी उस बंसी आह्ले दा धन्यवाद करना, जे ख'ल्ल आई गे आं ते तां बी ओह्दा गै धन्यवाद करना। एह् निं दिक्खना कि अज्ज में पैसे आह्ला होई गेआ ते में कुसै गी मूंह गै निं लाना। खरे कल गी तुम बी गरीब होई जाना। इक जैसे दिन थोड़े रौंह्दे भाई। राजे नहुंस गी जिसलै सुर्गा दा राजा बनाया, सारे देवते ब्राह्मणें इस राजे नहुंस दे वंश विच कृष्ण भगवान आए। मी मुंढ सना ना। हून कुछ लोक ऐसे होंदे जेह्ड़े सुखें गी पचाई निं सकदे। सुख बी बंदे दे कोल आस्ता आस्ता औने चाहिदे। जेह्ड़े यकदम सुख आई जंदे ना, एह् बंदे दी खोपड़ी खराब करी ओड़दे, एह् दमाग खराब करी ओड़दे बंदे दा। एह् जेह्ड़ी अमीरी ऐ, एह् यकदम निं औनी चाहिदी। जेह्ड़े लोक रातों रात अमीर होंदे, उं'दी बुद्धि खराब होई जंदी। ते जेह्ड़े अनुभव कन्नै अमीर होए दे होंदे, आस्ता आस्ता अमीर होए दे होंदे, ओह् इक जैसे रौंह्दे। उ'नेंगी कोई अमीरी दा अभिमान निं होंदा, ना उ'नेंगी कोई बड्डेपन दा अभिमान होंदा। पर कुर्सी ऐसी ऐ, कुर्सी उप्पर जेह्ड़ा बौंह्दा, ओह्दा दमाग खराब होई जंदा। इक बारी में रियासी सतवाह् करा दा हा ते जनवरी म्हीना, ते आरती दे बाद जि'यां में अग्ग सेका दा हा कुर्सी पर बेही, ठंड लग्गा दी ही ते कथा मुक्की ते महां चलो अग्ग सेकी लैना। इ'यां कुर्सी पर बेहियै अग्ग सेका दा हा, मेरे कन्नै होर बी बंदे ख'ल्ल बैठे दे हे। इक बावा आई गेआ, नंग मनुंगा, इ'यां प्हाड़ें बिच्चों आया, नंगे पैरें नंग मनुंगा बावा आया। जिसलै साढ़े आह्ले पासै आया ते में आखेआ, "चलो, कोई महात्मा आया, चलो, में अपने आह्ली कुर्सी इस बावे गी देई ओड़ना।" अपने आह्ला, में ओह्दी रिस्पैक्ट कीती। में आखेआ, "बाबा जी, तुस कुर्सी पर आई जाओ, में ख'ल्ल बेही जन्ना।" बाबा केह् आखन लगा? आखन लगा, "कुर्सी उप्पर बौंह्दे बेईमान लोक।" महाराज जी, मेरा कचुंबड़ कड्ढी ओड़ेआ बाबा। अपने आह्ला में उसी कुर्सी दित्ती। में आखेआ, "बाबा जी, कुर्सी पर आई जाओ।" आखन लगा, "कुर्सी पर बौंह्दे बेईमान, साधु जेह्ड़ा होंदा, ओह् ख'ल्ल गै बौंह्दा।" ते मी इ'यां मूंह ढिल्ला जेहा लमकाए दा, में आखी ओड़ेआ लोकें सामनै बेही, क्योंकि मिगी बी थोह्ड़ा जेहा घमंड ऐ ही ते मी कथावाचक आं। ते बावे ने मेरा कचुंबड़ कड्ढी ओड़ेआ। बावे गी केह् लग्गा? बड्डी बड्डियां जटां हन, आखन लगा, में आखेआ, "बाबा, मी कोई बेईमान आं?" आखन लगा, "तेरे कोलू बड्डा बेईमान कौन ऐ?" में आखेआ, "ओह् कि'यां?" आखा, "घरा घरा दियां रुट्टियां खा ना, तेरे कोलू बड्डा बेईमान कौन ऐ? अपने घर बी कदें खाद्धी ऐ?" में आखेआ, "यार, वाकया रुट्टी ते में लोकें दे गै खन्ना, हून जित्थै कथा रुट्टी ते उत्थै गै खानी।" तो मेरा आखने दा भाव एह् ऐ राजे नहुष गी जि'यां कुर्सी पर बठाया, इंद्र दी कुर्सी पर, स्वर्गा दी कुर्सी पर राजा बनाया, ओह्दी खोपड़ी खराब होई। अजे अनुभव नहीं है, रातों रात अमीर होए दा। एह् जेह्ड़े लोक रातों रात अमीर होंदे, इं'दे दमाग खराब होई जंदे। अमीर बी बंदे ने इ'यां आस्ता आस्ता होना चाहिदा। जेह्ड़े आस्ता आस्ता अमीर होए दे होंदे ना, उ'नें लोकें अंदर कोई बदलाव नहीं औंदा। ते जेह्ड़े भुक्खे अमीर होंदे, उं'दी चाल गै बदली जंदी। तुस दिक्खेओ, जेह्ड़ा आस्ता आस्ता अमीर होंदा, ओह् खरे हत्था कन्नै रुट्टी खाए, ते जेह्ड़ा रातों रात अमीर होए दा होंदा, उ'न्नै चिमचे कन्नै रुट्टी खानी अपनी टौह्र दस्सने वास्तै। भामें भुक्खा रेही जाग, लेकिन उ'न्नै टौह्र दस्सने लेई चिमचे कन्नै इ'यां निक्के निक्के ग्राह पाने, जि'यां कोई बमार होंदा ऐ। मिगी गल्ल चेता आई इक, सत्संग दी टौह्र बी साढ़ियां माता भैनां बनांदियां। कोई ब्याह घरा बिच होवे ते ओह् बी टौह्र साढ़ियां माता भैनां बनांदियां। दिक्खो, इत्थै बी माता भैनें टौह्रां बनाई दियां सत्संग दी। जित्थै बी जन्ना होऐ टौह्र, ते जे कोई मरना होवे ते उत्थै बी टौह्र माता भैनां गै बनांदियां। दूरा गै बड़ा गद्द पाई दी औंदी, पूरी गली गी पता लगदा कोई मरी गेआ म्हल्ले। शिव जी आखदे, "पार्वती, जेह्ड़े दोए पति पत्नी सत्संग बिच जान, ओह् शिव जी पार्वती दा रूप होंदे।" एह् साढ़े पुराणें च लिखे दा, पद्म पुराण च, कि जेह्ड़े दोए पति पत्नी सत्संग बिच जान, ओह् शिव जी दा ते पार्वती दा रूप होंदे। पर मी जित्थै जन्ना, उत्थै सड़ियां पार्वती होंदियां, शिव जी लभदे गै नेईं। इत्थै थोह्ड़े जे लब्भा दे भाई। एह् पुराण च लिखे दा ऐ। कदें दोए जी सत्संग च जान, दोए जी कदें मंदर जान, महाराज जी, ओह्दी मौज गै बक्खरी। पर एह् कलयुग ऐ, कलयुग बिच दौनें जियें दी बनदी गै नेईं ऐ। जनानी खरे एह्कड़े मंदर आवे ते बंदा ओह्कड़े मंदर च। में सना दा, में गल्ल सना दा हा, गल्ल सनान लगा कि टौह्र बनांदियां साढ़ियां माता भैनां, सत्संग दी बी टौह्र, ब्याह दी बी टौह्र ते मरने दी बी टौह्र। इक बारी दिल्ली इक मातमदारी होई ते गली शाम साढ़े बिश्नाह आह्ले मेरे मित्तर यार दोस्त हून, हून बेचारे हैनी रेह्। सुखदेव भगवान सना दे कि राजा, राजे नहुंस गी जिसलै स्वर्ग दी कुर्सी पर बठाया, ओह्दा दमाग खराब होई गेआ। एह् जेह्ड़े यकदम सुख औने, एह् बी बंदे दा दमाग खराब करदे महाराज। सुख बी ओह् बंदा पचाई सकदा ऐ जेह्दे जीवन दे बिच ठोकरां लग्गी दियां होन। एह् जेह्ड़े यकदम सुख औने ने, एह् बी बंदे दी दमाग गी खराब करी ओड़दे। तुसें दिक्खे निं ऐ केईं बंदे कि'यां मुंडी खड़ी करियै लंघदे न? कैह्ली? कि महाराज आखदे हे, कुसा बी इंसान गी पैसे दा गढ़ होई जाए, कुसा बी चीज दा अभिमान होई जाए, तो उस बंदे दी चाल बदली जंदी ऐ। पर जेह्ड़ा बंदा सत्संगी होंदा, संतें दे चरणें च रौंह्दा, उसी परमात्मा जित्थै मर्जी पजाई ओड़ग, लेकिन ओह्दे अंदर कदें अभिमान नहीं आंदा। पक्की गल्ल ऐ महाराज। राजा अम्बरीश है ना, राजा अम्बरीश चक्रवर्ती राजा हा। चक्रवर्ती ओह् राजा होंदा जेह्दे राज च हजारां राजे जेह्दे अंडर च होन। पर राजा अम्बरीश ते ओह्दी रानी भगवान दे मंदर च आपूं पोचा मारदे, आपूं बारी मारदे हे। चांह्दा ते ओह् ज्हारां पुजारी रक्खी सकदा हा उत्थै, पर नेईं, जेह्दे सिरा पर परमात्मा दा हत्थ होवे, महाराज, ओह् कुतै बी पुज्जी जाए, उस बंदे दी चाल नहीं बदली सकदी। पक्की गल्ल ऐ, जेह्ड़ा संतें दा संग करने आह्ला। राजा नहुंस जि'यां स्वर्ग दी कुर्सी पर बठाया, महाराज, दमाग खराब होई गेआ। आखन लगा, "अज्ज दे बाद च मियें भगवान, मेरे नां दा जग करो, मिगी गै दान देओ, ब्राह्मणें गी दान देना बंद करी ओड़ो, संतें गी दान देना बंद करी ओड़ो। राजा गै भगवान होंदा, राजे गी सब कुछ देओ। जिनें ब्राह्मणें ऋषियें उस राजे गी स्वर्गा दी कुर्सी पर बठाया, उंदे खिलाफ होई गेआ महाराज। कुर्सी दा नशा गै ऐसा होंदा महाराज, कुर्सी दा नशा ऐसा होंदा। जेह्ड़ा इंसान इस कुर्सी पर बौह्ग, ओह्दी चाल बदली जानी। आखदे, एह्कड़े अवगुण आए ते चली गे। राजे च इक अवगुण बड़ा बड्डा आया। ओह् केह् आया? राजा नहुंस इक दिन स्वर्ग च बैठे दा हा ते इंद्र दी घरै आह्ली कुतै लंघा दी। जेह्ड़ा पैह्ला राजा हा, ओह्दी घरै आह्ली कुतै लंघा दी ही। राजा नहुंस आखन लगा, "इन्नी सुंदर स्त्री, एह् कौन ऐ स्वर्ग विच?" सेवादार बोले, "महाराज, जेह्ड़ा सच्चे दा राजा हा थुआड़े पैह्ले, ओह्दी घरै आह्ली।" आखला, "जाओ, इसी आखो कि मेरे कन्नै ब्याह करी लै। जे मन्नी जंदी ऐ ते खरा, ते नेईं ते मी जोरा कन्नै ब्याही लै।" जिसलै उस रानी गी पुच्छेआ, रानी सची गी पुच्छेआ, "रानी, एह् राजा नहुंस तेरे कन्नै ब्याह करना चांह्दा ऐ।" आखन लगी, "मी पतिव्रता आं, मी सपने च बी पर पुरुष गी निं कदें दिक्खेआ। मेरा पति जींदा ऐ, उसी ब्रह्म हत्या लग्गी दी ऐ, इक दिन उन्न वापस औना ऐ, मैं ब्याह निं करी सकदी।" जिसलै इन्नी गल्ल रानी ने आखी, राजा आखन लगा, "मैं जोरा कन्नै ब्याही लैनी।" कैह्ली कि यकदम कुर्सी थ्होई दी ही ना, कुर्सी दे काबल नेईं ही ऐ। अभिमान आई गेआ। अभिमान जेह्ड़ा इंसान गी उप्परा ख'ल्ल सुट्टदा। अभिमान निं करना, जित्थे बी भगवान रक्खे ओह्दा धन्यवाद करना। उस्सा समें रानी डरदी मारी गुरु बृहस्पति कोल गई, आखन लगी, "गुरु जी, एह् पापी मिगी बुरी नजर कन्नै दिक्खा दा ऐ। इन्न मेरा पतिव्रत धर्म नष्ट करी ओड़ना, मिगी एह्दे कोलू डर लग्गा दा, मी केह् करां, मिगी शरण च रक्खो।" गुरु ने आखेआ, "बेटी, जिसलै बंदे दी खोपड़ी खराब होई जाए ते उसी समझाना बेकार ऐ। पर इक कम्म कर बेटी, इ'यां कर, इसी आख, इक शर्ता कन्नै मी तेरे कन्नै ब्याह करङ कि जे राजा तू पालकी च बवें, सेहरा लाइयै पालकी च बवें, ते तेरी पालकी जेह्ड़ी ऐ ओह् साधु चुक्कन, ब्राह्मण चुक्कन, तपस्वी चुक्कन, सेहरा लाइयै तू पालकी च बवें, ते मी तेरे कन्नै ब्याह करना।" राजा नहुंस आखन लगे, "कोई बड़ी बड्डी गल्ल थोड़ी ऐ, इ'यां बी साधु संत ब्राह्मण बेलियां खंदे, कम्म केह्ड़ा इ'नेंगी? चलो मेरी पालकी ढोई ओड़ा करो।" बस, भगवान कृष्ण ने अपने पुत्रें गी समझाया हा कि बच्चू, होर कुछ बी करगे ओ ते मी थुआड़ी रक्षा करङ, पर जिस दिन तुसें कुसै साधु ब्राह्मण गी सताया, उस बंदे दी रक्षा मैं बी नहीं करी सकदा। भगवान आखदे, जेह्ड़ा मनुक्ख साधु ब्राह्मण गी सतांदा ऐ, ओह्दी रक्षा मेरे द्वारा बी नहीं होंदी, मैं बी उंदी रक्षा नहीं करी सकदा। तो आखदे, राजा नहुंस दी इन्नी खोपड़ी खराब होई दी ही, आखन लगा, "एह् कोई बड़ी बड्डी गल्ल थोड़ी ऐ, ब्राह्मण इ'यां बी बेलियां खंदे, चलो मेरी पालकी ढोई ओड़ा कर।" राजे ने जेह्ड़े जंगलें च तप करा दे साधु हू, बड़े बड़े तपस्वी, उ'नेंगी आखेआ, "भई राजा बुला दा।" ब्राह्मण सारे आई गे, "ते राजा सानू कोई दान दक्षिणा दिंदा लभदा, जेह्ड़ा सद्दा दा कोई गवां मनसियै दिंदा लभदा।" ओह् बेचारे तप छोड़ियै आए, आखन लगे, "राजा किस लेई बुलाया?" राजा नहुंस आखन लगा, "ब्राह्मणो, बेलियां खंदे हो, चुप करियै मेरी पालकी ढोई ओड़ा करो।" ओह् नंगियां पिट्ठां, धोतियां लक्क पाई दियां। राजे ने इक बड़ी बड्डी पालकी बनाई, सेहरा लाया ते पालकी च बेही। 90 साल उम्र, भई तू शमशान घाट मर जाइयै ब्याह करन जा, हैं? तुगी उम्र बी नहीं लब्भा दी। 90 साल उम्र होई गेदी ते अजें बी ब्याह करा दा। ते लोक हस्सा दे। जि'यां-जि'यां लोक हस्सा दे ते राजा खुश होआ दा, भी खरे, मी बड़ा शैल लग्गा दा। सेह्रा लाया ते पालकी च बेही, भूए कोई बी चढ़ी आए, भूए कोई बी चढ़ी आए, भूए चढ़े दा बंदा होर मारनी ते भूए चढ़ी दी जनानी होर मारनी। फिर दिक्खेओ कि'यां पाला पांदी। इक दिन बी सांबे हे, सतवाह् करा, सत्संग करा दा, ब्याह् दा सत्संग, ते ब्याह् बिच ज्यादा नच्चना टप्पना गै होंदा। सांबे कैली मंडी। ते मी भजन गा दा हा, नी मैं कमली, शाम दी कमली। इक जनानी निकली अंदरा महाराज जी, ऐसी टपोलियां मार लगी, कोई कनाल जगह च ते ओह् नच्चा दी ही। लगी बेह्ड़े बिच कीकली पान। इन्ने चिरै गी दो त्रै जनियां होर कन्नै नच्चन लगी पेइयां। ओह् नचदी नचदी कुतै ओह् बाकी आह्ली जनानी दा पता निं, ओह्दी गुत्ता कन्नै चूड़ा रेहा ते गुत्त गै डिग्गी पेई। मी र्हान होई गेआ, जनानी नट्ठी ते गुत्त अग्गें रेही गेई उत्थै। मी आखां, बाल जनानी दे गुत्त गै डिग्गी पेई, कुसै ने कट्टी ओड़े न। ओह् ते गेई बचारी नट्ठी। मी आखेआ, "गुत्त कि'नें डिग्गी?" आखन लगी, "महाराज, पता निं केह् दस्सेआ उ'नें, आर्टिफिशियल, पता निं आर्टिफिशियल।" मी आखेआ, "आर्टिफिशियल केह् होंदी?" आखन लगी, "नकली गुत्त।" में आखेआ, "चंगा कम्म ऐ।" महाराज, नकली गुत्त लाई दी अजकल, पता निं लग्गा दा नकली ऐ कि असली। मी तां ते आखा, सवेरे कोलू बंदा शामी सिद्धा रंग, अपने आपा गी रंगदा रौंह्दा। हत्थ रंगा दा, पैर रंगा दा, मूंह रंगा दा, बाल रंगा दा, सब कुछ रंगा दा। रंगी, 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 रंगी जा दा, रंगी जा दा। सब कुछ रंग गै रंग ते घर बिच फिर तंग। जां ते घर च सुखी होवे तां बी। रंगा दा बी इस करियै भी मेरी पूजा होवे, मिगी कोई लोक सैल आखन, पर सैल फिर बी कोई निं आखदा। कारण ओह्दा सैल अंदरा बन, अंदरा सोह्ना बन। एह् बाहर दी सुंदरता संसार दिखदा, अंदर दी सुंदरता परमात्मा दिखदा। पक्की गल्ल ऐ महाराज। भिल्लनी दे बचारी दे हत्थें मैल हे ते सिरा दे बाल रस्सियां होई गेदे हे, पैरें दियां ब्याइयां फुट्टी दियां हां, ते भगवान ने भिल्लनी गी गले लाया, लाया हा ना? ते सूर्पनखा खरे किन्ने ब्याह करी चुकी दी, बाल कटाइयै, ऐनकां पाइयै, ब्यूटी पार्लर च होइयै भगवान दे सामने गई, आखन लगी, "प्रभु, मेरे कोलू सुंदर स्त्री कोई नहीं, थुआड़े कोलू सुंदर पुरुष कोई नहीं, ब्याह करी लैगे।" भगवान ने लक्ष्मण गी आखेआ, "एह्दा नक्क भी बड्ढ ते कन्न भी बड्ढ, दोबारा नहीं कुसै कोल जाए।" इसदा मतलब बाहर दी सुंदरता संसार दिखदा ऐ, अंदर दी सुंदरता मेरा राम दिखदा ऐ। महाराज, असें अंदरा सैल बनना, अंदरा सोह्ना बनना। मी तुसें गी कल बी सना दा हा ते अज्ज बी, मेरे कोलू ज्यादा थुआड़ियां टौरां न, है नी? नीले, पीले, सैले सूट पाइयै आए दे। जरूर जिसले आए होगे ते 10 मिंट, अद्धा घैंटा शीशे अग्गें बी खलोते होगे, जां नेईं? पर थुआड़े गला च कुसै ने हार पाया? जिसले तुस आए ते कुसै ने हार पाया? दिक्खी लैओ, जिसले मी आया ते हार गै हार होई गे। हालांकि मिगी ते मूंह धोने दा बी टैम, मूंह बी मी इत्थै धोता नैह्रा च। महाराज जी, अंदरा सैल बनो, बस अंदरा सोह्ने बनी जाओ। अंदरा सोह्ने दा मतलब कि सुभाऽ गी अच्छा करो। एह् चीज मन्नी लैओ कि असें थोड़े दिन इत्थै रौह्ना, मते दिन निं ऐ। कु'न ऐ सानूं इत्थै रौह्न देआ दा? ते जिन्ने हारे दिन रौह्ना, इन्ने हारे हर कुसै कन्नै प्यार करियै जाचै, क्योंकि राम गी केह् प्यारा ऐ। रमायण आखा दी ऐ, राम ही केवल प्रेम प्यारा, ते जान ही ले कोई जाननहारा। श्री राम जय राम। जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम, श्री जय राम, जय जय राम। आखदे, जिन्ने समूहा कन्नै कदें राम राम नहीं आखे दा होवे, जंदे गै जमदूत ओह्दा मूंह सींदे न सूई धागे कन्नै। तुसें पैह्ले दिन कथा सुनी होनी धुंधुकारी दी, कि धुंधुकारी ने राम नहीं ही आखे दा ते ओह्दा मूंह सी ओड़े दा जमदूतें। उसदा भ्राऽ पुछदा हा, "तू कौन आ?" ते बोली गै नहीं सकदा, मूंह सीते दा हा जमदूतें। कैह्ली कि उन्नै राम नहीं ही आखे दा। इस करियै राम जरूर आखना, मूंह कदें नहीं बंद रखना। सतसंग बिच जिसलै मी राम राम आखां ते मूंह नहीं बंद रखना। इन्ना मूंह बाकना, इन्ना मूंह बाकना कि पंज सत्त मक्खियां अंदरा सैर करियै बाहर आई। ते जिसलै रुट्टी खानी, हून कड़ाह खाना ते मूंह बंद रखना। जेह्ड़ा बंदा खंदे होई मूंह बंद रखे, ओह् कदें रोगी नहीं होग। ते जेह्ड़ा बंदा सतसंग बिच मूंह बाके, ओह् बी कदें रोगी नहीं होंदा। श्री राम जय राम, जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोह कपट छल छिद्र न भावा। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। बोलो शंकर भगवान की जय। राजा नहुष सेहरा लाया, उम्र किन्नी? 90 साल। सेहरा लाई लिया, भूए चढ़े दा। सेहरा लाया, 90 सालें दा होई गेआ, दाढ़ी कर लेई काली, सेहरा लाइयै ते पालकी च बेही गे। ते 90 साल उम्र होई गेई ऐ, शमशान घाट आह्ले पासै जा कर सैर करन। सेहरा लाइयै जिसलै पालकी च बेही गेआ, जेह्ड़े बुड्ढे बुड्ढे ब्राह्मण ऋषि मुनि ही न, उ'नेंगी पालकी च जुगड़ी लेआ, हत्था बिच सांटा फड़ी लेआ। उस महात्मा गी पालकी च जुगड़ेआ, जिन्न ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पी ओड़ेआ हा, ओह्दा नांऽ हा अगस्त मुनि। अगस्त मुनि गी पालकी च जुगड़ी लेआ। मौत नहीं आई दी राजे दी। हत्था च सांटा फड़ी लिया, जेह्ड़ा बाबा ढिल्ला चले, पिट्ठी च गड़म सांटा। आखा, "तौले चलो, भी ब्याह करना।" जेह्ड़ा बाबा ढिल्ला चले, पिट्ठी च सांटा। जिनें बावें, जिनें संतें उसी कुर्सी पर बठाया, उंदे गै खिलाफ होई। कुर्सी दा कोई नशा गै ऐसा होंदा महाराज। आखदे अगस्त मुनि बेचारा बुड्ढा होई गेदा हा, ओह्दे कोल पालकी नहीं चकोआ दी, आस्ता आस्ता चला दा हा। सांटा टुट्टी गेआ ते राजे नहुष ने पालकी चों लत्त कड्ढी ते उस बावे दी पिट्ठी च मारी। उस बावे दी पिट्ठी च मारी। आखदा, "बावा, तू खंदा नहीं ऐ, तेरे कोल पालकी नहीं चकोआ दी?" जियां पिट्ठी च लत्त मारी, उस्सा मौके बावे गी क्रोध आई गेआ, संत गी क्रोध आई गेआ। उन्नै आखेआ, "ओ नलाका, एह् सुख भी ओह् बंदा पहुंचाई सकदा ऐ जेह्दे उप्पर परमात्मा दी किरपा होवे, नेईं ते मते लोक ने सुख दिक्खियै उंदे दमाग खराब होई जंदे। अमीरी गी भी ओह् बंदा पहुंचाई सकदा जेह्दे उप्पर भगवान दी किरपा होवे, नेईं ते अमीरी भी बंदे दी खोपड़ी खराब करी ओड़दी।" उन्नै आखेआ, "तू इस कुर्सी पर बौह्ने दे काबल नहीं ऐ, असें तुगी कुर्सी पर बठाया वोट पाइयै।" अगस्त मुनि आखा दा, "असें वोट देइयै तुगी कुर्सी दित्ती ते तू साढ़ियां पिट्ठां कुट्टन लगी पेआ।" अगस्त मुनि ने तली पर जल लिया। उन्नै आखेआ, "जा नलाका, तू कुर्सी पर बौह्ने दे काबल नहीं, जा पालकी दे विच सप्प बनी।" कुत्थे स्वर्ग दा राजा ते कुत्थे धरती दा राजा ते कुत्थे सप्प। सप्प जोनी सब तों नीच जोनी ऐ। गीता विच भगवान ने आखे दा कि जेह्ड़ा मनुक्ख जन्म लेइयै बेगुरा संसार च। गीता पढ़ेओ, थुआड़े घरें पेई दी होनी। उन्नै आखेआ, मनुक्ख जन्म लेइयै जेह्ड़ा बेगुरा संसार च, भगवान आखा दे, कुक्कर, सुक्कर, गंधर्व, काक, सर्प, ये तो नीच योनियां हैं, इनसे भी वो मनुष्य नीच है जेह्ड़ा मनुक्ख जन्म लेइयै बेगुरा संसार च फिरा दा। भगवान आखा दे, कुक्कर, कुक्कर माने कुत्ता, शुक्र माने सूर, कुक्कर, शुक्र, गंधर्व, गंधर्व माने गधा, काक, काक माने कां, और सर्प। भगवान आखा दे, तो खोटी योनियां न, नीच योनियां न। उस मनुक्ख गी बी इंदे कोलू नीच योनि देनी ऐ, जेह्ड़ा बेगुरा संसार च आई जा। जेह्ड़ा बेगुरा मरग, उसी बी इंदे कोलू नीच योनि देनी ऐ। ते गीता बिच लिखे दा, घर जाइयै पढ़ी लैओ। थुआड़े घरें गीता पेई दी होनी। भगवान ने आखे दा, कुक्कर, सुकर, गंधर्व, काक और सर्प, ये तो नीच योनियां हैं, इनसे भी वो मनुख नीच है जेह्ड़ा बेगुरा संसार च ऐ। बेगुरे दा ते मूंह नहीं दिक्खना चाहिदा। कबीर ने आखे दा ना, न गुरा मुझको ना मिले, पापी मिले हजार, एक न गुरे के शीश पर, लख पापियों का वार। कबीर आखा दे, लख पापी दे बराबर इक बेगुरा बंदा होंदा ते बेगुरी जनानी होंदी। लख पापी इक पासे ते इक नगुरा इक पासे। उन्नै आखेआ, पालकी च सप्प बनी जा। रावण नगुरा हा। रावण चार वेद पढ़े दा हा, छे शास्त्र पढ़े दा हा, 18 पुराण पढ़े दा हा, पर रावण दा गुरु कोई नहीं। इस करियै रावण गी हर साल लोक फूका दे न। कदुआं दा मरे दा, अज्ज बी लोक उसी फूकदे न दशहरे आह्ले दिन। फूकदे नहीं, कैह्ली कि ओह् बेगुरा मरेआ। जेह्ड़ा बेगुरा मरे, ओह् बार-बार जमदा ते मरदा। दुर्योधन नगुरा हा, दुर्योधन बेगुरा हा। अज्ज धोड़ी लोक कुसा दा नां दुर्योधना नहीं रखदे। नगुरा बंदा ऐसा होंदा। अगस्त मुनि ने आखेआ, जा पालकी च सप्प बनी जा, तू राजा बनने दे काबल नहीं, क्योंकि तुगी असें वोट देइयै राजा बनाया ते तू साढ़ियां पिट्ठां कुट्टन लगी पेआ, तू सानू त्रंबड़ मारन लगी पेआ, जा सप्प बनी जा। महाराज जी, जिसलै अगस्त मुनि ने सराप देई ओड़ेआ, कुत्थै स्वर्ग दा राज ते कुत्थै सप्प। जिसलै सराप देई ओड़ेआ, फटोफट पालकी च उतरेआ ते महात्मा दे पैर फड़ी ले, आखन लगे, महात्मा जी, मिगी माफ करी ओड़ेओ, एह् जेह्ड़ा नशा हा ना, इस नशे ने मिगी बुद्धि भ्रिष्ट करी ओड़ी। एह् जेह्ड़े यकदम मिगी सुख लब्भी, इ'नें सुखें मेरा दमाग खराब करी ओड़ेआ। तां में आखा ना, यकदम सुख बी नहीं औने चाहिदे। महाराज जी, मिगी माफ करी ओड़ेओ, एह् सप्प में किन्ना चिर बनी रौह्ङ? इस सप्पा दी योनि चों मेरी कदूं मुक्ति होग? अगस्त मुनि ने आखेआ, जा, जेह्ड़ा सराप ऐ, ओह् पूरा होना, हून तुगी सप्प बनना पौना, हजारां साल तू सप्प योनि च रौह्गा। जिसलै पांडव बनवास कट्टङन द्वापर युग दे विच, ते युधिष्ठिर दा सत्संग सुनियै तेरी सप्प योनि च मुक्ति होई जा। दिक्खो, सत्संग, तेरी सप्पा दी योनि च मुक्ति होई जा। एह् जेह्ड़ा सत्संग तुस सुना दे ओ, इस सत्संग गी सुनने लेई देवता तरसा दे ने स्वर्ग दे विच। मैं नहीं आखा दा, रामायण दे विच तुलसीदास ने आखे दा। बड़े भाग मानुष तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। तुलसीदास आखा दे, सुर, सुर माने देवता, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। सुर माने देवता। तुलसीदास आखा दा कि देवता बी इस मनुक्ख जन्म गी तरसा दे न, जेह्ड़ा सानू सारें गी लब्भे दा ऐ। ते तुलसीदास गी कुसै ने पुच्छेआ, "यार, देवता ते स्वर्ग बिच रौंह्दे, ना उत्थै मौत, ना उत्थै रोग, ना उत्थै कोई बमारी, ना बुढ़ापा, उ'नेंगी केह् लोड़ ऐ इस मरने आह्ले शरीर गी मंगियै, इस रोग लग्गने आह्ले शरीर गी?" तो तुलसीदास ने आखेआ, स्वर्ग बिच भोग है न, सुख है न, पर स्वर्ग बिच सत्संग नहीं। सत्संग सुनने लेई देवता मनुक्ख बनना चांह्दे न, सत्संग सुनने लेई। इस सत्संग गी सुनने लेई शंकर भगवान कैलाश छोड़ियै ते अगस्त मुनि दे आश्रम च औंदे। देवता बी तरसदे न सत्संग गी, महाराज जी। स्वर्ग कोलू बी अच्छा सत्संग ऐ। स्वर्ग बिच बंदे दे पुन्न खत्म होंदे, सत्संग बिच पुन्न बधदे। स्वर्ग च खत्म होंदे, सत्संग च पुन्न बधदे। उस्सा समें राजे नहुंस गी अगस्त मुनि ने आखेआ, जिसलै द्वापर युग आग, पांडव बनवास कटगन, युधिष्ठिर दा सत्संग सुनियै तेरी सप्प योनि चों मुक्ति होई जा। ओह् दिखदे दिखदे राजा नहुंस सप्प बनी गेआ। सप्प बनियै ते जंगला च टुरी गेआ। रोंदा रौंह्दा हा। हून शरीर सप्पा दा ते आत्मा बिच राजे दी। पछतांदा हा कि मैं मनुक्ख जन्म गी बर्बाद करी आया। मिगी परमात्मा ने मनुक्ख बनाया, ना मेरे कोल भजन होया, ना मैं राम राम जपेआ, उल्टा मैं साधु संतें गी सताना शुरू करी ओड़ेआ। आखदे जिसलै पांडव बनवास कट्टा दे हे ते भीमसेन गी पानी लैन भेजेआ युधिष्ठिर ने। भीमसेन ते 10,000 हाथी दा बल हा। आखन लगे, "प्यास लग्गी दी ऐ, पानी लेई आ।" जिसलै भीमसेन पानी तुप्पन गेआ जंगलें च, अग्गें उत्थै सप्प ह, ओह् सप्प नहीं ही, राजा नहुंस ह। उस सप्पा ने भीमसेन गी मूंहा बिच पाई लेआ। किड्डा सप्प होग जिन्न भीमसेन गी मूंहा च पाई लेआ। भीमसेन ते 10,000 हाथी दा बल। जिसलै दिक्खेआ भीमसेन वापस नहीं आया, उस मौके राजे युधिष्ठिर ने सोचेआ, गल्ल केह् होई ऐ? जिसलै तुप्पन गे ते अग्गें सप्पा ने मूंहा च पाया भीमसेन गी। युधिष्ठिर स्हेई करी गेआ, क्योंकि युधिष्ठिर धर्मराज हा, स्याना हा, समझदार हा। युधिष्ठिर ने सोचेआ, सप्प नहीं होई सकदा, सप्पा दी योनि च कोई देवता ऐ, नहीं ते मेरे भ्रा गी कोई मूंहा च पाई जाए, जेह्ड़ा हाथी संडी ओड़दा ऐ, एह् मनुक्ख होई गै नहीं सकदा, सप्प होई गै नहीं सकदा। युधिष्ठिर ने हत्थ जोड़ियै प्रार्थना की। युधिष्ठिर ने आखेआ, "महाराज जी, तुस कौन हो? अपना परिचय देओ। इस सप्पा दे रूप विच कौन हो तुस?" ते ओह् सप्प बोलेआ, आखन लगा, "युधिष्ठिर, इक शर्ता पर तेरे भ्रा गी छोड़ङ, जे तू मिगी सत्संग सनाएं।" उन्नै आखेआ, "तुस है कौन हो?" उन्नै आखेआ, "मैं राजा नहुंस, तेरा गै कोई पड़दादा चड़दादा आं।" उन्नै आखेआ, "तू राजा नहुंस, तू ते 99 जग कीते दे ने धरती उप्पर, तू ते स्वर्ग जाना चाहिदा, तू सप्प कि'यां बनी? सप्प ते नीच योनि ऐ, तू कि'यां सप्प बनी गेआ?" आखन लगा, "मैं साधुएं गी सताया हा, मैं ब्राह्मणें गी सताया हा, उस पाप कन्नै मैं सप्प बने दा। मेरी सप्पा दी योनि च मुक्ति तां होई सकदी ऐ जे तू सत्संग सनाए दे।" उसलै राजे युधिष्ठिर ने सत्संग सनाया। जि'यां जि'यां सत्संग सुनन लगा ओह् सप्प, सप्प मरी गेआ। सप्पा बिच्चों इक राजा निकलेआ, बड़ा सोह्ना सुन्ने दा मुकुट लग्गे दा राजा निकलेआ। उन्न युधिष्ठिर गी आशीर्वाद दित्ता कि जा पुत्तर, तेरी महाभारत दे युद्ध विच जित्त होग। कैली कि तू मिगी सप्पा दी योनि चों मुक्ति दित्ती ऐ, तेरी कदें हार नहीं होग। तू पृथ्वी दा राजा बनगा, क्योंकि तेरे च विनम्रता ऐ, तेरे च सहन शक्ति ऐ, तेरे अंदर दया ऐ। जिस मनुक्ख दे अंदर दया होवे, सहन शक्ति होवे, दूसरे गी जेह्ड़ा रिस्पैक्ट देना जानदा होऐ, ओह् बंदा दिनों दिन तरक्की करदा महाराज जी। ओह्दी तरक्की रुकी गै निं सकदी। ओह् अपने म्हल्ले च तरक्की करग, अपने ग्रां च तरक्की करग, अपनी हर फील्ड दे विच ओह् तरक्की करग, जेह्दे अंदर एह्कड़े लक्षण होग। ते क्रोधी बंदे दा ते कोई मूंह गै दिक्खियै राजी नेईं। जिसदे हर मौके त्राड़ी चढ़ी दी, उसी कौन दिक्खा? आखदे उस्सै समें सप्प मरेआ, ओह्दे चों राजा स्वर्ग गेआ। सत्संग जेह्ड़ा ओह् सप्पें गी बी मुक्ति देई ओड़दा महाराज। उस्सै समें उस राजे नहुंस दा पुत्तर होआ जयाति। राजा जयाति, जेह्दे वंश विच कृष्ण आए। राजा जयाति चक्रवर्ती राजा हा, पूरी धरती दा राजा हा। इन्ने पुन्न कीते दे हे, इन्ने पुन्न कीते दे हे राजे जयाति ने कि महाराज जी जिसलै स्वर्ग विच जंदा हा ते इंद्र गी कुर्सी छोड़ने पौंदी। तुस बी पुन्न कीते दे होग ना, जिसलै जागे ते देवते तुसें बी कुर्सी उप्परा उट्ठियै प्रणाम करन। पुण्य आत्मा बंदे दी इन्नी अग्गें चलदी ऐ। जिसलै राजा जयाति स्वर्ग जंदा हा ते इंद्र गी कुर्सी उप्परा उट्ठने पौंदा हा, उसी कुर्सी देने पौंदी ही, पर इंद्र दे मना च जलन पैदा होंदी ही। सोचदा, "धरती दा राजा, में सुर्गा दा राजा, पर जिसलै औंदा ते मिगी कुर्सी छोड़ने पौंदी।" इक दिन राजे इंद्र ने अपने गुरु गी पुच्छेआ, बृहस्पति गी, "गुरु जी, मेरा मन बड़ा दुखी होंदा ऐ जिसलै मेरी कुर्सी उप्पर एह् राजा जयाति बौंह्दा, इसी कि'यां कुर्सी उप्परा में ख'ल्ल सुट्टां?" गुरु बृहस्पति ने आखेआ कि इंद्र, जे राजे जयाति गी कुर्सी उप्परा ख'ल्ल सुट्टना ना, ते इक कम्म कर, इसी पुच्छेआं कि तू केह्ड़ा-केह्ड़ा पुन्न करी आया, केह्ड़ा-केह्ड़ा दान करी आया। जिसलै अपने पुन्न गिनी-गिनियै सनाग ना, एह्दे पुन्न मुक्की जाने, खत्म होई जाने। जिसलै पुन्न मुक्की गे ते दोबारा स्वर्ग निं औन लगा। इस करियै अपने पुन्न कदें गिनियै कुसै गी निं सनाने। जे तुसें कोई 500 रपेआ इस सतवाह् च देई ओड़े दा ऐ, ते कुसै कन्नै सनाएओ निं। सनाने कन्नै ओह् 500 रपेऽ दा फल खत्म। अपनी प्रशंसा करने आह्ले दे पुन्न खत्म होंदे, अपनी तारीफ करने आह्ले दे पुन्न खत्म होंदे। कदें बी अपनी तारीफ आपूं निं करनी। जेह्ड़ा बंदा अपनी तारीफ आपूं करदा ऐ, अपनी प्रशंसा आपूं करदा, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। ते जिसलै पुन्न निं रेह् ते सुख बी खत्म होई जंदे। एह् जेह्ड़े सुख मिला दे न, पुन्न कन्नै मिला दे न। हां, कोई थुआड़ी तारीफ करे, अपनी आपूं निं करनी। राजे जयाति गी इंद्र ने पुच्छेआ, "राजा, तू केह्ड़ा-केह्ड़ा पुन्न करी आया जेह्ड़ा मेरी कुर्सी पर बौह्ना?" ते राजा जयाति पुन्न गिनन लगा, "मी इन्ने ब्राह्मणें गी रोज रुट्टी खलांदा हा, मी इन्ने ब्राह्मणें गी रोज गवां मनसियै दिंदा हा, मी इन्ने ब्राह्मणें गी रोज सुन्ना दान करदा हा।" जिसलै राजा पुन्न गिनी-गिनियै सनान लगा ते पुन्न खत्म, पुन्न खत्म। जिसलै पुन्न मुक्के, इंद्र ने भुंगड़ी दा फड़ेआ ते उप्परा संडियै ख'ल्ल मारे। एह् जेह्ड़े थुआड़े घर सुख ना तुसें गी मिला दे, इन्ना चिर मिला दे न जिन्ना चिर थुआड़े पुन्न न। जिस दिन पुन्न मुक्के ते घरें सुखें बी थुआड़ा घर छोड़ियै चली जाना, सुख बी निं रौह्ने। इस करियै पुन्न कट्ठे करो। धन कट्ठा करने कोलू पुन्न कट्ठे करो। धन कन्नै निं जाना, पर पुन्न थुआड़े कन्नै जाना, ओह् अग्गी च बी निं सड़ना। धन कट्ठा करने कोलू ज्यादा पुन्न कट्ठे करो। जिसलै पुन्न गिनी-गिनियै सनान लगा राजा जयाति, पुन्न मुक्की गे। जिसलै पुन्न मुक्की गे, इंद्र ने भुंगड़ी दा फड़ेआ ते संडियै ख'ल्ल मारेआ। इस करियै तुसें बी कुतै दान करी ओड़ेआ ते लोकें गी निं सनाना, उसी छपाली ओड़नी। जेह्ड़ी चीज छपालो, ओह् मती होंदी। तुस दिक्खेआ निं ऐ, इक दाना, जिसलै बीऽ खलारदे ओ जमीना च, इक दाना जेह्ड़ा मिट्टी ख'ल्ल जंदा, उसी किन्ने दाने लगदे? छपाले दा होंदा निं, उसी 100 दाना लगदा इक दाने गी। ते जेह्ड़ा बीऽ छपालगे नेईं, उप्पर पेदा रौह्ग, ओह् कामें खाई ओड़ना ते जां पड़ी जाना। इ'यां गै पाप पुन्न न, जेह्ड़े पाप लोकें गी सनाओ, ओह् पाप खत्म होई जंदे। ते जेह्ड़े पुन्न लोकें गी सनाओ, पुन्न खत्म होई जंदे। इस करियै पाप लोकें गी सनाने ते पुन्न जेह्ड़े न, ओह् सपाली सपालियै रक्खने। राजे जयाति ने अपने पुन्न गिने हे ते पुन्न खत्म होई गे। इंद्र ने भुंगड़ी दा फड़ेआ ते संडियै ख'ल्ल मारेआ। रोज स्वर्ग जंदा हा, पुन्न मुक्की गे, स्वर्ग जाना बंद होई गेआ। ख'ल्ल डिग्गा दा हा। जिसलै ख'ल्ल डिग्गा दा हा ते कुछ ब्राह्मण उत्थै जग करा दे, स्वाहा, स्वाहा। ब्राह्मणें दिक्खेआ कोई उप्परा डिग्गा दा, कोई राक्षस डिग्गा दा। ब्राह्मणें मंत्र पढ़ेआ ते उसी उप्पर टंगी ओड़ेआ मंत्र कन्नै। ब्राह्मणें पुच्छेआ, "तू कौन आ?" आखदा, "नहुंस नंदन राजा जयाति।" पैह्ले लोक अपना परिचे दिंदे हे ना, ते पैह्ले बाबे दा नां लैंदे हे, फिर अपने पिता दा नां लैंदे हे, फिर अपना लैंदे हे। राम जिसलै बनवास च जंदे हे ते लोक पुछदे हे, "तू कौन आ?" आखदा, "रघुनंदन, दशरथ नंदन, राजा राम।" पैह्ले परदादे दा नां, फिर बाबे दा, फिर पिता दा, फिर अपना। ते अजकल अजें प्यो जींदा होंदा ते प्लेट अपनी लाई दी होंदी दरवाजे च। नेईं भाई, साढ़ा भारत देश ऐ। पुच्छेआ, "तू कौन आ?" आखा, "नहुंस नंदन राजा जयाति।" ब्राह्मण आखन लगे, "राजा, तू ते बड़े पुन्न करदा रेहा, तू ते बड़ियां गवां मनसदा रेहा, तू ते बड़ा सुन्ना मनसदा रेहा, तू कि'यां स्वर्ग च डिग्गी पेआ?" उन्नै आखेआ, "स्वर्ग बिच जाइयै में फौड़ा मारदा हा, स्वर्ग बिच जाइयै लोकें गी सनांदा हा, में इन्नियां गवां मनसी आया, में इन्ने लोकें गी रुट्टी खलाइयै आया, में इन्ना सोटा बंडियै आया।" आखा दा, "ओह् सनाने कन्नै मेरे पुन्न मुक्की, तां में डिग्गा दा उप्परा।" ब्राह्मणें गी तरस आया ते बड़ी रुट्टी खाद्धी दी एह्दे घर। ब्राह्मण आखन लगे, "राजा, जे तू आखे ते तुगी दोबारा स्वर्ग भेजी ओड़चे, अस अपने पुन्न दुआरे देई।" चलो, जे थुआड़े कोल पुन्न नेईं, ते जेह्ड़ा पुन्न करदा ओह्दे कन्नै लग्गी रवो, तां बी कल्याण होई जाग, तां बी कल्याण होई जाग। राजा जयाति आखा दा, "स्वर्ग नहीं जाना, स्वर्ग च में होई आया, स्वर्ग विच भी दुख भुक्ख है।" श्री राधे हरि ओम। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। प्रीतां तेरे नाल लग्गियां वे श्यामा वे, प्रीतां तेरे नाल लग्गियां वे श्यामा वे, प्रीतां तेरे नाल लग्गियां वे श्यामा वे, वे तू करना ए ठगियां वे श्यामा वे, प्रीतां तेरे नाल लग्गियां। हरि बोल श्री राधे। वे मैं जानती आं चालां सब तेरियां, वे मैं जानती आं चालां सब तेरियां। कर जान दे वे हुन पेइयां देरियां। कर जान दे वे हुन पेइयां देरियां। हुन शामां पैन लगियां वे श्यामा वे, हुन शामां पैन लगियां वे श्यामा वे, प्रीतां तेरे नाल लगियां वे श्यामा वे, प्रीतां तेरे नाल लगियां। दोनों हाथ साथ बड़े भाव से श्री राधे। जय हो, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। देख पंछी घरा नू मुड़ जावदे। मेरे उत्ते भी तू कर एहसान वे। मेरे घर ते कर एहसान वे। ना तू कर दिल्लगियां वे श्यामा वे, ना तू कर दिल्लगियां वे श्यामा वे, प्रीतां तेरे नाल लगियां वे श्यामा वे, प्रीतां तेरे नाल लगियां। बोलो शंकर भगवान की जय। तो अज्ज असें भगवान दा इत्थै आनंद उत्सव भी करना ऐ। बड़े धूमधाम कन्नै पूरी समग्री कट्ठी होई दी ऐ इत्थै भगवान दे उत्सव दी। तो 5 मिनट विच मैं भगवान दे जन्म दी कथा उत्थै पजाइयै ते फिर करने आं। उस राजे जयाति दे वंश विच भगवान आए। उस राजे जयाति दे वंश विच कौन आया? मुरली आला। मथुरा दे विच इक राजा हा उग्रसेन, बड़ा अच्छा राजा, बड़ा धर्मात्मा, बड़ा पुण्यात्मा। राजा परीक्षित पुच्छा दे, गुरु जी, भगवान गी पाने लेई हजारां साल तपस्या करने पौंदी। इस राजे उग्रसेन ने केह्ड़ा पुन्न कीते दा हा जिदे राज विच भगवान ने अवतार लिया? सुखदेव स्वामी आखा दे, राजा, एह् राजा उग्रसेन सतयुग विच राजा मरुत हे, बड़ा दानी ही, बड़ा जग करदा हा। इक दिन भगवान मिले, भगवान ने आखेआ, "कुछ मंग।" उन्नै आखेआ, "मैं फिर राजा बनां ते मेरे राज च तुस अवतार लैओ।" उन्नै आखेआ, "द्वापर युग विच तू राजा उग्रसेन होगा ते मैं कृष्ण होंगा, रज्जियै मेरे दर्शन करी लैयां।" उ'ऐ राजा मरुत उग्रसेन बने। उग्रसेन मथुरा दा राजा हा। उग्रसेन दी पत्नी दा नां हा पवन रेखा। इक दिन रानी राजे गी आखन लगी, "राजा, जदुआं दा तू मेरे कन्नै ब्याह कीते दा, कोई सैर सपाटा नहीं कराया।" राजा आखन लगा, "रानी, राजा जेह्ड़ा होंदा, ओह् प्रजा दा सेवादार होंदा। राजा जेह्ड़ा होंदा ना, ओह्दे उप्पर जिम्मेवारी होंदी। जे मैं तुगी खुश करना ते लोक खुश नहीं होंदे।" ते राजा इक सेवक होंदा, मेरे कोल टैम नहीं है कि मैं तुगी खुश करां, क्योंकि मैं राजा हां। राजा ने लोकें दियां समस्यां सुननियां होंदियां। ते रानी आखन लगी, "फिर मैं कल्ली करी आ।" उन्नै आखेआ, "करी आ।" रानी ने रथ लिया ते चली पेई। इक जंगला चों निकली, दूए च बड़ी, दूए चों निकली, त्रिये च बड़ी। उस जंगल च इक राक्षस रौंह्दा हा, जिसदा नां द्रुमलिक नां दा राक्षस। ओह् मायावी ही। उस राक्षस ने दिक्खेआ कि कल्ली स्त्री फिरा दी, कौन ऐ एह्? उन्नै दिक्खेआ होए ते राजे दी रानी ऐ। उन्नै माया कन्नै राजे दा रूप बनाया उस राक्षस ने। द्रुमलिक नां दे राक्षस ने माया कन्नै राजे दा रूप बनाया ते रानी दा पतिव्रत धर्म जेह्ड़ा ओह् नष्ट करी दित्ता। जिसलै रानी गी पता लगा मेरा पति है नहीं है ते राक्षस है, रानी श्राप देन लगी। उन्नै आखेआ, "राजा, तेरा श्राप नहीं लग्गना।" राजा आखदा, "रानी, तेरा श्राप नहीं लग्गना।" राक्षस आखन लगा, "क्योंकि तू पतिव्रता नहीं।" पतिव्रता है माता सीता। ओह् रावण जिन्न सारे देवता बंदी बनाए दे हे, नव ग्रह बंदी बनाए दे हे, लेकिन जिसलै सीता दे कोल जंदा हा ते सीता इ'यां कक्ख चुकदी ही, रावण गी अग्ग लग्गी जंदी ही। रावण सीता कोलू डरदा। तेरा श्राप नहीं मिगी लग्गना, पर इ'यां करेआं, इस गर्भ गी सुट्टेआं नहीं, औने आह्ले समें च बड़ा शूरवीर राजा होना। रानी घर आई, उन्नै कुसै गी सनाया नहीं। साला बाद इक पुत्तर होया, जेह्दा नां पापी कंस होआ। कंस इक राजे दा पुत्तर नहीं, कंस इक राक्षस दा पुत्तर। पुत्तर दे विच पिता दियां कुछ अंश होंदे न। पिता दा सुभाऽ जेह्ड़ा पुत्तर विच होंदा। राक्षस दा पुत्तर हा कंस। जिसलै कंस दा जन्म होआ ते धरती पर भुचाल आया, धरती कंबी, मंदरें च मूर्तियां रोन लगी पेइयां, अपशकुन होन लगी पे। जिसलै कंस दा जन्म, जिस दिन कोई पापी बंदा इस धरती पर जमदा, उस दिन भुचाल औंदा होऐ। एह् जेह्ड़ा धरती डोलदी ना, एह् कुसलै डोलदी? जिस दिन धरती डोलग, उस दिन कुसै पापी आत्मा दा जन्म होऐ, कोई पापी आत्मा पैदा होई ऐ। कंस जम्मेआ ते धरती कंबी। कि इन्न राजा बनना ते राज विच मंदरें गी ताले लग्गी जाने, जग हवन पूजा पाठ सत्संग बंद होई जाने। हजारां गवां एह्दे राज विच रोज बढोआ करनियां। ओह् कंस दा राज हा, जेह्दे च सरेआम बजारें च गवें दे बध होंदे। जिसलै अपशकुन होए ते राजे उग्रसेन ने ब्राह्मण घर बुलाए। ब्राह्मणें गी पुच्छेआ कि मेरे घर बच्चा होआ, एह्दे ग्रैह् दिक्खो। ब्राह्मणें जिसलै पंचांग खोह्ली, पत्री खोह्ली, दिक्खेआ, श्री राम। हरि ओम। बोलो शंकर भगवान की जय। तो हरि। कंस दे पिता ने, राजे उग्रसेन ने ब्राह्मणें गी पुच्छेआ, "जेह्ड़ा मेरे पुत्तर होया, एह्दे ग्रैह् दिक्खो।" उन्नै आखेआ, "राजा, इसी मारी ओड़, जमदे मारी ओड़ ते गल्ल खरी ऐ, ते बड़ा बड्डा पापी बंदा होना। एह्दे राज बिच मंदरें गी ताले लग्गी जाने, जग हवन पूजा पाठ बंद होई जानी।" राजा बड़ा ईमानदार राजा हा। हुन ब्राह्मण गी आखे लग्गिए, इक लकड़ी दा संदूख लेआ, कंस गी ओह्दे च पाया ते जमना रोढ़ी ओड़ेआ। पर जिसी राम रखे, उसी कु'न मारे? ओह् संदूख रुढ़दा रुढ़दा जा दा हा, थोड़ी दूर ख'ल्ल वसुदेव दे पिता सुरसेन स्नान करा दे हे। जिसलै उ'नें लकड़ी दा संदूख दिक्खेआ, खोह्लेआ ते बिच निक्का जेहा काका, ओह् कंस हा। ओह् बच्चे गी चुक्कियै घर लेई गेआ। कंस गी कु'न पालेआ? वसुदेव दे पिता ने। जिसलै कंस 8 सालें दा होआ, ञ्याणे कन्नै खेला दा हा, उद्धरा नारद आए। नारद ने आखेआ, "कंस, तू पता कोह्दा पुत्तर आ?" आखदा, "कोह्दा?" उ'न्नै आखेआ, "मथुरा दे राजे दा।" ते आखेआ, "मेरे पिता ने मिगी की रक्खेआ?" उ'न्नै आखेआ, "ब्राह्मणें दे आखे लग्गियै तेरे पिता ने तुगी जमना रोढ़ी ओड़ेआ हा।" कंस गी अपने पिता पर गुस्सा चढ़ेआ। कंस उस्सै मौके मैह्लें च गेआ, अपने पिता गी भुंगड़ी दा फड़ेआ ते कुर्सी परा संडियै ख'ल्ल मारेआ। पैह्ला पाप कंस ने एह् कीता। पैह्ला पाप कंस ने केह् कीता कि अपने पिता गी जेला च धक्केआ, जबरदस्ती राजा बनी। आखन लगा, "मेरे पिता गी जेला च बंद करियै डक्की ओड़ो। अज्ज दे बाद 60 साल कोलू जिन्ने भी उप्पर बुड्ढे ने, सब जेला दे अंदर बंद करो।" कंस दे राज विच बजुर्गें दी नरादरी होंदी ही और राम दे राज विच बजुर्गें दी सलाह लेई जंदी ही, तां करियै लोक राम राज्य मंगदे न महाराज। फिर आखन लगा, "ब्राह्मणें मिगी मरवाया हा, जित्थे जित्थे ब्राह्मणें दे ग्रां लभदे, अग्ग लाइयै फूकी ओड़ो, गौशाला गी अग्ग लाई ओड़ो, ब्राह्मणें दी बस्ती गी अग्ग लाई ओड़ो, जित्थे भी कुतै मंदर धर्मशाला ना, उ'नेंगी अग्ग लाई ओड़ो। कोई सत्संग, कीर्तन, पूजा पाठ नहीं होनी चाहिदी।" क्योंकि कंस उस समें दा मल्ले मन्ने दा उग्रवादी, मिलीटेंट कंस। हाहाकार मची गेई, पाप होन लगी पे बड़े। धरती माता गौ माता दा रूप बनाइयै रोंदी रोंदी देवतें कन्नै लेइयै ब्रह्मा कोल गेई, ब्रह्मा गी कन्नै लेइयै शिवजी कोल गेई, शिवजी गी कन्नै लेइयै भगवान नारायण कोल गेई। "प्रभु, मेरे उप्पर कोई भी अच्छा कर्म नहीं होआ दा। जिसलै इस धरती पर लोक अच्छे कर्म नहीं करन, इ'यै लेइयां कथां, सत्संग, कीर्तन नहीं होन, धरती माता भी रोंदी ऐ उसलै महाराज जी।" धरती माता रोई भगवान अग्गे, "प्रभु, मेरी रक्षा करो।" उस मौके भगवान ने आखेआ, "चिंता नहीं कर, मैं देवकी दा अठमां पुत्र बनियै आवा दा।" सारे देवतें गी भगवान ने आखेआ, "तुस भी अवतार लेई लैओ, मैं भी आवा दा देवकी दा अठमां पुत्र बनी।" उसलै सारे देवतें अवतार लेआ। जिसलै भगवान आंदे ते कन्नै देवता भी आंदे। एह् जेह्ड़े पंज पांडव ने, सारे गै देवता हन, सारे देवता। शिवजी जेह्ड़े अश्वत्थामा बनियै, ब्रह्मा जेह्ड़े ओह् कृष्ण दे पोतरा बनियै, इंद्र जेह्ड़ा अर्जुन बनियै, वायु देवता भीमसेन बनियै, सब देवता आए दे। उस्सै समें कंस ने सोचेआ कि हून ते मुश्कल ऐ, सारे लोक मेरी निंदेआ करा दे न, चलो हून शैल कम्म करने आं ते लोकें गी फिर पिच्छे लाई लैने आं। कंस ने केह् कीता, लोकें दियां कुड़ियां ब्याहन लगी पेआ, लोकें दियां कुड़ियां ब्याहन लगी पेआ। सारे लोक आखन लगे, "भाई, कंस बड़ा चंगा ऐ," पर चंगा है नहीं। फिर कंस ने केह् कीता, अपने चाचे दी कुड़ी देवकी, ओह्दी कड़माई वासुदेव कन्नै करवाई, अपने हत्थें रिश्ता कराया, अपने हत्थें कन्यादान कीता। जिसलै लोक मती प्रशंसा करन लगे कंस दी, ते फटोफट घोड़े दी लगाम फड़ी लेई, रथ चलान लगी पेआ, "भई, में हून डोली अग्गें करन जाना।" जिसलै कंस रथ चला दा हा, देवकी ने चूड़ा पाए दा, वसुदेव ने सेहरा बन्ने दा, पिच्छे बैठे दे, इन्ने चिरै गी बदलें दे पिच्छे देवता दिक्खा दे हे। देवतें सोचेआ, "पापी बंदा दुनिया कोलू झूठी प्रशंसा लै दा, चलो दुनिया गी एह्दा असली रूप दसचै।" देवतें बदलें दे ओह्ले छप्पियै आखेआ, "ओ पापी कंस, जिदी डोली तू अग्गें करन जा दा, इस देवकी दा अठमां पुत्तर जेह्ड़ा, तेरी मौत होनी। जिसलै सुनेआ कंस ने, फटोफट रथ रोकेआ, तलवार कड्ढी लेई, देवकी गी बालें दा फड़ेआ ते रथा परा ख'ल्ल सुट्टेआ। धरीकन लगी पेआ, आखन लगा, "मैं देवकी दे टोटे टोटे करी ओड़ने, एह् गै निं होग ते एह्दा पुत्तर कि'यां होग?" जिसलै तलवार कड्ढियै देवकी गी मारन लगा ना, वसुदेव ने कंस दी बांह फड़ी लेई तलवारी आह्ली। वसुदेव ने आखेआ, "कंस, ओह् दिन याद कर जिनें दिनें तू साढ़े घर टुकड़े खाइयै पले दा। मेरे पिता ने तुगी पाले दा ऐ। जे मेरा पिता निं तुगी पालदा ते अज्ज तू निं होंदा। मड़ा, तेरी निक्की भैन ऐ एह्। स्त्री गी मारना महापाप ऐ। इन्नी लोक तेरी जय जयकार करा दे, तू इसी मारगा ते लोकें तेरी निंदेआ करनी। तेरी दुश्मनी देवकी कन्नै निं ऐ, देवकी दे पुत्तरा कन्नै ऐ। मैं वचन करना कि जिन्ने देवकी दे पुत्तर होङन, ओह् सब तुगी मी देई ओड़ने।" ते वसुदेव जेह्ड़ा, ओह् शरीफ बंदा हा, भला मानस, ओह्दे उप्पर कंस बी विश्वास करदा हा। कुछ लोक ऐसे होंदे ग्रां च, म्हल्ले च, जिंदे उप्पर पूरा म्हल्ला विश्वास करदा। इ'यां गै वसुदेव इन्ना भला मानस बंदा हा कि कंस बी ओह्दे उप्पर विश्वास करदा हा। अपना जीवन ऐसा बनाओ कि दुनिया थुआड़े उप्पर विश्वास करे। ऐसा जीवन निं थुआड़ा होवे कि दुनिया गी थुआड़े उप्पर विश्वास नेईं होवे। वसुदेव देवकी गी कंस ने जेला च बंद करी ओड़ेआ। हत्थें पैरें बेड़ियां पाइयै डक्की ओड़ेआ। आखला, "जिसलै देवकी दा पुत्तर होंदा ते मिगी सनाओ।" साला बाद देवकी दे इक पुत्तर होया। वसुदेव ने चुक्केआ, कंस गी दित्ता। कंस सोचन लगा, "एह्दे कन्नै मेरी दुश्मनी निं ऐ, इसी में की मारां?" हर बंदा पाप करने कोलू डरदा ऐ, पर हालात बंदे गी पाप करने पर मजबूर करी ओड़दे। कुसै दा मन निं करदा कि में पापी बनां, पर समां बंदे गी पापी बनाई ओड़दा। कुसै दा मन निं करदा कि में भैड़ा बनां, पर हालात बंदे गी भैड़ा बनाई ओड़दे। कंस ने छोड़ी ओड़ेआ। नारद ने सोचेआ जे पाप करना बंद करियै ते भगवान ने निं औना, जिन्ना पाप बद्ध होग इन्नी जल्दी भगवान औना। ते मिगी ते भगवान दे दर्शनें कन्नै मतलब ऐ। नारद ने आखेआ, "कंस, यार, इन्ना भला मानस होई गेआ तूं, अज्ज मौत दान करी ओड़ी।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "देवकी दा पुत्तर जिंदा छोड़ी ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "में अठमां मारना, में बाकी की मारां?" नारद ने आखेआ, "ओ मूर्खा, होई सकदा पैह्ला गै अठमां होवे। है ते देवकी दा ना, पिच्छू गिनती करगा ते पैह्ला अठमां होई जाना।" कंस पापी दे अग्गें गै बड़ा हा, ते पापी बंदे दी इन्नी सोच है निं होंदी। कंस ने ओह् जागत खोता ते पत्थरा पर संडियै मारेआ ते मारी ओड़ेआ। छे पुत्तर मारी ओड़े देवकी दे। तुस स्हाब लाई लैओ, देवकी ते वसुदेव किन्ने दुखी होङन। 9 म्हीने बच्चा गर्भ च रक्खना ते जिस दिन जम्मना ते कंस ने मारी ओड़ना। किन्ना कष्ट पाया होग उस देवकी ने। 9 म्हीने गर्भ धारण करी रक्खना ते जन्म दिंदे गै उसी मारी ओड़ना। छे पुत्तर मारी ओड़े। सतमीं बारी भगवान ने बलराम गी भेजेआ, शेषनाग गी, लक्ष्मण गी, "इस बारी तू जा पैह्ले।" 6 म्हीने होआ हा गर्भ धारण कीते दे। इक दिन भगवान ने अपनी माया गी सद्देआ, इस वैष्णो देवी गी सद्देआ, कटड़े आह्ली वैष्णो देवी गी, अष्टभुजा देवी गी। भगवान ने आखेआ, "जोग माया, इक कम्म कर।" उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "देवकी दे गर्भ च बच्चा कड्ढ ते रोहिणी दे गर्भ च छोड़, ते तू यशोदा दे घर कन्या बन ते मैं देवकी दे घर कन्हैया बनां, तुम्मी अवतार लै।" उस्सा समें जोग माया ने आखेआ, "प्रभु, इस दे बदले में वरदान लैना थुआड़े कोल।" पैह्ले लोक वरदान लैंदे। उन्नै आखेआ, "केह् वरदान ऐ?" जोग माया ने आखेआ, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि बाकी त्र'ऊं युगें च थुआड़ी पूजा पुजारी मते होंदे हे ते मेरा कोई बिरला होंदा हा। एह् जेह्ड़ा चौथा युग आवा दा ना, कलयुग, एह्दे बिच सब लोक मेरे पुजारी होई जान। बोलो शंकर भगवान, कन्हैया लाल। तो भगवान आई गे, अष्टमी तिथि, बुधवार, रोहिणी नक्षत्र, जिसले भगवान ने ठीक राती दे 12 बजे अवतार लिया। सारे भगवान दे दर्शन करो, भगवान आवा दे ना। तो